जगन्नाथपुरी के मनोरम दृश्य आप मन ला दिखाई पड़त होही। अभी समुंदर के किनारे घूमे बर आए हन अउ काफी जोरदार यहाँ मार्केट लगे हे। देखो चारों तरफ कई ठन दुकान खुले, कई ठन दुकान बंद हे। सुबह हम कूद कूद के नहा रहे हन मनमाने, देखत हो पानी ला। तो आज के प्रोग्राम ह शाम तक के चलही, खाए पिए वाला। तो अभी मिले नहीं हमन ला, जे चीज के तलाश में हन ओहा। तब तक के आप मन ला टाइम पास नज़ारा दिखावत हन। देख सकथो समुंदर के किनारे अभी भी नहावत हे भाई, पगला किस्म के इंसान मन, देख सकथो वहाँ दे। लगभग के बज गए टाइम? 4 बज गए हे अउ बदली के मौसम हे अउ देख सकथो वहाँ पे अभी भी सर्किट माइंड मन देख सकथो नहावत भैया। अउ इतना ज़्यादा माहौल एकर बने हे, चारों तरफ भीड़ भाड़, चपाटी, खाए पिए के सामान अउ कुछ कुछ फैंसी सामान।